बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वेलकम टू कैरियर कॉर्नर। प्रीपोजिशन सीरीज़ जो नेक्स्ट लेक्चर आहे, पाण हिन वक़्तु प्रीपोजिशन में पढ़ूं पिया कुझु अहम प्रीपोजिशंस, त कहिड़ा कहिड़ा लफ़्ज़ उन्हनि प्रीपोजिशन सां गॾु तमामु घणो इस्तेमालु थींदा आहिनि। ठीकु आहे, मेन लफ़्ज़ पाण पढ़ंदासीं जेके टेस्टनि में अची सघनि था, ठीकु आहे, या ईंदा रहंदा आहिनि। त हाणे कुझु प्रीपोजिशंस पाण पढ़ियूंसीं, ठीकु आहे, ॿ प्रीपोजिशन पढ़िया, कुझु प्रीपोजिशंस पढ़ियासीं, हींअर पाण अॻिते पढ़ूं था। हाणे हिकु मशहूरु प्रीपोजिशन आहे फ्रॉम ऐं ॿी आहे इन। त हाणे फ्रॉम जेका प्रीपोजिशन आहे उहो पाण सां गॾु कहिड़ा लफ़्ज़ खणंदी आहे, या अगरि ईअं चऊं त उहे कहिड़ा लफ़्ज़ आहिनि जेके पाण सां गॾु फ्रॉम प्रीपोजिशन खणंदा आहिनि। त हिकु लफ़्ज़ आहे अलाइट। तव्हां ॿुधो हूंदो, अगरि न ॿुधो त तव्हांखे मां ॿुधायां थो। अलाइट जो मतिलबु हूंदो आहे लहणु, कंहिं सवारी तां हेठि लहणु, कंहिं शइ तां हेठि लहणु। ठीकु आहे, अलाइट हमेशह गॾु फ्रॉम खणंदो आहे। फॉर एग्ज़ाम्पल, ट्रेन तां उहो शख़्स लहे थो त उते चवंदासीं त माना द मैन इज़ अलाइटिंग या अलाइटेड। ठीकु आहे, हिन सेकंड फॉर्म अलाइटेड फ्रॉम द ट्रेन। ठीकु आहे, कंहिं शइ तां लहे थो त हुन ते अलाइट पाण सां गॾु छा खणंदो, फ्रॉम खणंदो। ॿियो फॉर एग्ज़ाम्पल डिस्क्वालिफाइड। ठीकु आहे, डिस्क्वालिफाइड लफ़्ज़ आहे। डिस्क्वालिफाइड लफ़्ज़ तव्हां ॿुधो हूंदो। फॉर एग्ज़ाम्पल, जीअं नवाज़ शरीफ़ खे कोर्ट जे तरफ़ां डिस्क्वालीफाई कयो वियो हो त उहो नेशनल असेंबली जो हाणे मेंबर नथो थी सघे। ठीकु आहे, द डिस्क्वालीफाइड फ्रॉम द नेशनल असेंबली। नवाज़ शरीफ़ वाज़ डिस्क्वालीफाइड फ्रॉम द नेशनल असेंबली। ठीकु आहे, द डिस्क्वालीफाइड पाण सां गॾु हमेशह छा कंदो, फ्रॉम खणंदो। ॿियो फॉर एग्ज़ाम्पल डिफरेंट आहे। डिफरेंट यानी कि मुख़्तलिफ़। ठीकु आहे, का कंहिं न कंहिं शइ खां मुख़्तलिफ़ आहे। फॉर एग्ज़ाम्पल, दिस पेन इज़ डिफरेंट फ्रॉम दिस वन। ठीकु आहे, दिस मैन इज़ डिफरेंट फ्रॉम दैट वन। त डिफरेंट पाण सां गॾु यानी कि मुख़्तलिफ़ जंहिंजो इस्तेमालु आहे, माना आहे डिफरेंट पाण सां गॾु छा खणंदो, फ्रॉम खणंदो। ठीकु आहे, उन खां बाद में फॉर एग्ज़ाम्पल प्रोहिबिट आहे। मशहूरु लफ़्ज़ आहे प्रोहिबिट। प्रोहिबिट जो मतिलबु हूंदो आहे कंहिंखे कंहिं शइ खां मना करणु। ठीकु आहे, फॉर एग्ज़ाम्पल पेरेंट्स पाण खे मना कंदा आहिनि त भाई ग़लति सोबत में न वञो, स्मोकिंग न कयो। ठीकु आहे, त प्रोहिबिट बि पाण सां गॾु फ्रॉम खणंदो आहे। फॉर एग्ज़ाम्पल, आई प्रोहिबिटेड माई यंगर ब्रदर फ्रॉम स्मोकिंग। ठीकु आहे, त प्रोहिबिट सां गॾु छा खणंदो, फ्रॉम खणंदो पाण सां गॾु। ठीकु आहे, ॿियो फॉर एग्ज़ाम्पल जीअं डिफरेंट आहे त ईअं डिफर बि थींदो आहे। ठीकु आहे, डिफर जी माना बि तक़रीबन साॻी आहे डिफरेंट जहिड़ी, पर डिफर माना यानी कि कंहिं शइ खां मुख़्तलिफ़। आई डिफर फ्रॉम माई एल्डर ब्रदर। ठीकु आहे, मां पंहिंजे वॾे भाउ खां मुख़्तलिफ़ आहियां, या आई डिफर फ्रॉम योर व्यू पॉइंट। ठीकु आहे, ठीकु आहे, डिफर्स करण सां पाण सां गॾु छा खणंदो, फ्रॉम खणंदो। हाणे इन आहे जेकॾहिं फॉर एग्ज़ाम्पल, हाणे इन जेको प्रीपोजिशन आहे उहो पाण सां गॾु कहिड़ा लफ़्ज़ आहिनि जेके पाण सां गॾु इन प्रीपोजिशन खणंदा आहिनि। त हाणे हिकु त कंसिस्ट आहे। ठीकु आहे, कंसिस्ट बि पाण सां गॾु इन खणंदो आहे। ठीकु आहे, मां कंसिस्ट पाण सां गॾु इन कीअं खणंदो आहे। फॉर एग्ज़ाम्पल, पाण चवनि था हैप्पीनेस कंसिस्ट इन पीस ऑफ माइंड। ठीकु आहे, जेका ख़ुशी आहे उहा ज़हनी सुकून में आहे। ख़ुशी छा में आहे, ज़हनी सुकून में आहे। त हिते कंसिस्ट पाण सां गॾु छा खणंदो, इन खणंदो। ठीकु आहे, कंसिस्ट जो हिते इहो मतिलबु आहे त ग़ैर मादा जेके शयूं हूंदियूं आहिनि उन ते जेका शइ मुश्तमिल हुजे उन्हनि जे लाइ कंसिस्ट इस्तेमालु थींदो आहे। उते पाण छा खणंदा, इन। जॾहिं कंसिस्ट उन्हनि शयुनि लाइ इस्तेमालु थिए त उहो पाण सां गॾु छा खणंदा, इन खणंदा। ठीकु आहे, ग़ैर मादा शइ। ॿियो फॉर एग्ज़ाम्पल परसिस्ट आहे। कंसिस्ट आहे, परसिस्ट आहे। परसिस्ट जो मतिलबु हूंदो आहे इसरार करणु कंहिं शइ ते। ठीकु आहे, कंहिंखे इसरार कराइणु, बावर कराइणु कंहिं शइ खां। ठीकु आहे, आई परसिस्टेड माई बेस्ट फ्रेंड। ठीकु आहे, इन फलां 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 शइ। ठीकु आहे, परसिस्ट बि पाण सां गॾु छा खणंदो, इन खणंदो। ॿियो फॉर एग्ज़ाम्पल एब्ज़ॉर्ब आहे। ठीकु आहे, एब्ज़ॉर्ब्ड तव्हां ॿुधो हूंदो। ठीकु आहे, जीअं फॉर एग्ज़ाम्पल का शइ कंहिं में मिली वेंदी आहे, ॻरी वेंदी आहे। ठीकु आहे, एब्ज़ॉर्ब थी वेंदी आहे। ठीकु आहे, उहो पाण सां गॾु छा खणंदो, इन खणंदो, एब्ज़ॉर्ब्ड। ठीकु आहे, ही एब्ज़ॉर्ब्ड BED। ठीकु आहे, एब्ज़ॉर्ब्ड माना कंहिं शइ में मिली वञणु, ॻरी वञणु। उन खां बाद में इन कंहिंसां लॻंदो आहे, कहिड़ा मशहूरु लफ़्ज़ आहिनि, एक्सेल। अगरि तव्हां ॿुधो हुजे। ठीकु आहे, एक्सेल हिकु लफ़्ज़ आहे।
एक्सेल जो मतिलबु हूंदो आहे सबक़त हासिल करणु कंहिं न कंहिं शइ में, महारत हासिल करणु कंहिं न कंहिं शइ में. फॉर एग्ज़ाम्पल शी एक्सेल्स इन सिंगिंग. ठीकु आहे. फॉर एग्ज़ाम्पल तव्हां चओ त आई एक्सेल्स या आई एक्सेल इन टीचिंग. ठीकु आहे. सबक़त हासिल आहे, महारत हासिल आहे, त एक्सेल सां गॾु छा लॻंदो? इन लॻंदो. ठीकु आहे. ॿिया कहिड़ा मशहूरु लफ़्ज़ आहिनि जेके पाण सां गॾु इन खणंदा आहिनि? फॉर एग्ज़ाम्पल कन्फाइंड आहे. ठीकु आहे. कन्फाइंड जो मतिलबु हूंदो आहे भरोसो करणु. ठीकु आहे. मां पंहिंजे कंहिं दोस्त ते भरोसो कयां थो, उनखे पंहिंजा राज़ ॿुधायां थो, त आई कन्फाइंड इन माए डेट फ्रेंड. ठीकु आहे. त हू मुंहिंजा राज़ पाण वटि रखंदो. ठीकु आहे. कन्फाइंड पाण सां गॾु भरोसो करणु. कन्फाइंड माने भरोसो करणु. कन्फाइंड पाण सां गॾु छा खणंदो आहे? इन खणंदो आहे. इंडल्ज आहे. INDULG. इंडल्ज. इंडल्ज जो मतिलबु छा हूंदो आहे? त फॉर एग्ज़ाम्पल शामिलु थियणु, मुश्तमिल थियणु, मोह थियणु कंहिं शइ में. ठीकु आहे. फॉर एग्ज़ाम्पल मां चवां त मां ॾींहं जा ख़्वाब नया ॾिसंदो त छा चवंदुमि? आई डू नॉट इंडल्ज. ठीकु आहे. माई सेल्फ इन डे ड्रीमिंग. ठीकु आहे. आई डू नॉट इंडल्ज इन डे ड्रीमिंग बि चई सघूं था. त हिन में माना मदोश न थी वेंदो आहे, हिन में मुश्तमिल शामिलु न थींदो आहे हिननि शयुनि में जेके थींदियूं. इंडल्ज पाण सां गॾु छा कंदो? इन खणंदी आहे. हाणे इंडल्ज पाण सां गॾु इन खणंदी आहे त ॿिया कहिड़ा लफ़्ज़? इन्वॉल्व आहे. फॉर एग्ज़ाम्पल इन्वॉल्व बि पाण सां गॾु इन खणंदी आहे. को कंहिं शइ में इन्वॉल्व आहे त उते इन थींदो. ठीकु आहे. ही इज़ इन्वॉल्वड इन दैट एक्टिविटी, इन दिस एक्टिविटी. इन खणंदो. ॿियो हिकिड़ो लफ़्ज़ ॾिसी छॾियूं था, प्रोफिशेंट आहे. जेकॾहिं फॉर एग्ज़ाम्पल जीअं एक्सेल माहिर हुजणु. ठीकु आहे. ॿियो प्रोफिशेंट बि अहिड़ो ई लफ़्ज़ आहे जंहिंजी माना आहे महारत हासिल करणु, कंहिं शइ माहिर हुजणु. ठीकु आहे. प्रोफिशेंट यानी कि माहिर हुजणु. प्रोफिशेंट बि पाण सां गॾु छा खणंदो? इन खणंदो आहे. ठीकु आहे. उन खां पोइ प्रीपोजिशन आहे मशहूरु ऑफ. ऑफ कहिड़नि कहिड़नि लफ़्ज़नि सां गॾु लॻंदो आहे त ॾिसी वठो. ऑफ फॉर एग्ज़ाम्पल अक्यूज़ आहे. अक्यूज़ माना इल्ज़ाम लॻणु, इल्ज़ाम हणणु. ठीकु आहे. शी वॉज अक्यूज़ड ऑफ ब्राइबरी इन द केस, इन द फेमस केस. ठीकु आहे. अक्यूज़ सां गॾु ऑफ लॻो आहे. कंहिं ते को न को इल्ज़ाम लॻो आहे त अक्यूज़ेशन हूंदी आहे. त उन जे लाइ जेको अक्यूज़ जेको एज़ अ वर्ब इस्तेमालु कयूं था, त अक्यूज़ लाइ जेका प्रीपोजिशन लॻंदी त उहा ऑफ लॻंदी. ठीकु आहे. आई वॉज अक्यूज़ड ऑफ द जेका चोरी, स्टीलिंग या समथिंग विच आई डिड नॉट डू फॉर एग्ज़ाम्पल. ठीकु आहे. अक्यूज़ सां गॾु छा लॻंदो? ऑफ लॻंदो आहे. उन खां बाद में फॉर एग्ज़ाम्पल एप्रूव आहे. आई डू नॉट एप्रूव ऑफ दिस बिहेवियर. ठीकु आहे. ताईद करणु. एप्रूव यानी कि ताईद करणु. मां हिन बिहेवियर जी, मां हिन वर्ताव जी ताईद नथो कयां. ठीकु आहे. आई डू नॉट एप्रूव ऑफ योर कंडक्ट. मूंखे तुंहिंजो कंडक्ट, तुंहिंजो वर्ताव नथो वणे, इन करे आई डोंट एप्रूव इट. मां हिन ताईद नथो कयां. त एप्रूव सां गॾु बि छा लॻंदो? ऑफ लॻंदो. अशेम्ड जेकॾहिं आहे, कंहिं शइ ते को शर्मिंदा आहे, अशेम्ड आहे. ठीकु आहे. आई एम अशेम्ड ऑफ माई. ठीकु आहे. ब्लंडर्स इन द कंपनी. ठीकु आहे. आई एम अशेम्ड ऑफ माई बिहेवियर. आई एम अशेम्ड ऑफ माई पर्सनैलिटी. ठीकु आहे. या कुझु बि का बि बुराइयत तव्हां चओ. अशेम सां गॾु छा लॻंदो? पाण ऑफ लॻंदो. ठीकु आहे. अवेल आहे. अवेल कंहिं अपॉर्चुनिटी खे अवेल करणु, मौक़े मां फ़ाइदो वठणु. चवंदा न अपॉर्चुनिटी अवेल कयो. अवेल द अपॉर्चुनिटी विच कम्स इन योर वे. ठीकु आहे. डोंट वेट. अवेल सां गॾु छा लॻंदो? ऑफ लॻंदो. ठीकु आहे. अवेल ऑफ. ठीकु आहे. अवेल ऑफ. आई अवेल ऑफ दिस अपॉर्चुनिटी. ठीकु आहे. अवेल. हाणे ॿियो बोस्ट आहे. BOST. इहो बि हिकिड़ो मशहूरु लफ़्ज़ आहे. बोस्ट ऑफ थींदो आहे. बोस्ट जो लफ़्ज़ जो मतिलबु हूंदो आहे त माना शेखी हणणु, हवालु करणु. ठीकु आहे. को पंहिंजी माना टैलेंट जो या पंहिंजी दौलत जो शेखी हणी हवालु करे. शी बोस्ट्स ऑफ हर हेल्थ, हर वेल्थ. ठीकु आहे. हर मनी. त बोस्ट सां गॾु छा लॻंदो? ऑफ लॻंदो. ठीकु आहे. या ही बोस्ट ऑफ हिज जॉब, या ही बोस्ट ऑफ हिज स्टेटस. कुझु बि हणी सघो था. त बोस्ट सां गॾु छा लॻंदो? ऑफ लॻंदो आहे. शेखी हणणु. ठीकु आहे. शो करणु. डिवॉइड आहे जेकॾहिं, DEVOID. डिवॉइड यानी कि को कंहिं शइ मां कंहिं महरूम आहे. ठीकु आहे. शी वॉज डिवॉइड ऑफ हर राइट. ठीकु आहे. फ्रॉम द प्रॉपर्टी गिवन बाय
हिज फादर, डिवॉइड ऑफ लॻंदो आहे, ठीकु आहे। डिवॉइड यानी कि महरूम, ठीकु आहे। डिवॉइड जॾहिं इस्तेमालु थींदो त डिवॉइड पाण सां छा करंदो, ऑफ करंदो, ठीकु आहे। डिवाइड खां अलावा कहिड़ा लफ़्ज़ आहिनि? फॉर एग्ज़ाम्पल डिवाइड के अलावा हिकिड़ो लफ़्ज़ मशहूरु आहे जेलियस आहे। फॉर एग्ज़ाम्पल साड़ हूंदो आहे न, ख़ासि करे छोकिरियुनि खे साड़ हूंदो आहे, पर छोकिरियुनि सां ई साड़ हूंदो आहे, छोकिरियुनि खे छोकिरियुनि सां मशहूरु आहे। त अगरि पाण इहो जुमिलो ठाहियूं, ठीकु आहे, ऑन द लाइटर नोट कि शी इज़ जेलियस ऑफ हर प्रिटी फेस, ठीकु आहे, शी इज़ जेलियस ऑफ हर, ठीकु आहे, शी इज़ जेलियस ऑफ हर बेस्ट फ्रेंड, शी इज़ जेलियस ऑफ हर नेबरहुड फ्रेंड, ठीकु आहे। कंहिं या ही इज़ जेलियस, सिर्फ़ु शी न थींदो आहे, ही बि थींदो आहे, ठीकु आहे। त जेलियस यानी कि साड़ करणु, ऐं साड़ करणु यानी कि जेलियस इन सां गॾु बि ऑफ लॻंदो, ठीकु आहे, जेलियस ऑफ समथिंग, जेलियस ऑफ फलां फलां फलां। ॿियो फॉर एग्ज़ाम्पल सिक आहे। सिक यानी कि तव्हां ॿुधो हूंदो बीमार, पर जेकॾहिं सिक ऑफ इस्तेमालु कयूं था, ठीकु आहे, एज़ अ वर्ब इस्तेमालु कयूं था, आई एम सिक ऑफ योर बिहेवियर, त इन जो मतिलबु इहो कोन्हे को त मां तुंहिंजे बिहेवियर बीमार थी वियो आहियां, इन जो मतिलबु इहो आहे त मां तुंहिंजे बिहेवियर मां तंग थी वियो आहियां, हाणे छॾ पछर मुंहिंजी। सिक ऑफ, सिक सां गॾु हमेशह छा लॻंदो, ऑफ लॻंदो आहे। सिक ऑफ जेकॾहिं इस्तेमालु थियल हुजे किथे, त हुनजो मतिलबु सम्झी वञो तंग थियणु, तंग अची वञणु। आई एम सिक ऑफ दिस जॉब, ठीकु आहे, सो आई एम रेंडरिंग माई रेजिग्नेशन टू माई बॉस, ठीकु आहे। सिक ऑफ यानी कि तंग अची वञणु, तंग अची वञण लाइ सिक ऑफ थींदो। प्राउड आहे फॉर एग्ज़ाम्पल, तव्हां ॿुधंदो आई एम प्राउड ऑफ यू माई फ्रेंड माई सन, ठीकु आहे, माई फादर, प्राउड सां गॾु बि छा लॻंदो आहे, ऑफ लॻंदो आहे। टॉलरेंट आहे, तव्हां ॿुधो हूंदो, टॉलरेंट यानी कि बर्दाश्त करणु, रवादारी वारो रवैयो अख़्तियार करणु, ठीकु आहे। शी इज़ टॉलरेंट ऑफ फलां फलां शइ, ठीकु आहे। बी टॉलरेंट ऑफ द बिहेवियर दैट यू सीक अगेंस्ट यू, ठीकु आहे। टॉलरेंट यानी कि रवादार हुजणु, ठीकु आहे। अॼु लाइ एतिरो, सी यू इन नेक्स्ट वीडियो, थैंक यू वेरी मच।